जनता जनार्दन मन कमेंट म बोलथे, आप मन ला विलन के काम करना चाहिए। अब कतको झन मन कथे, आपके उमर हो गे। अब सवाल आप दोनों से हे, फिल्म ला पोस्टर ला देख के देखे जाथे, ट्रेलर ला देख के देखे जाथे, सॉन्ग ला सुन के देखे जाथे या हीरो हीरोइन ला देखे जाथे? दू ठन सवाल आप मन बर, दू ठन आप मन बर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ संगवारी हो, 12 जून के आवत हवे एक फिल्म जेकर नाम हे महू दिलवाला तहूँ दिलवाली। हाँ, अउ थोकन हो जाथे, का हे, एक साथ बोले बर रहिथे। संगवारी हो, नाम ला तो बताए के जरूरत नहीं है वैसे। हाँ, पूछत हे आप मन के नाम ला सर। मोर नाम प्रकाश अवस्थी हवय, मैं आपके चहेता कलाकार राजू रिक्शावाला। मैं करण खान, मोर बहुत सारा पिक्चर देखे हो, टिप टाप लैला, अंगूठा छाप छैला से लेकर के बहुत सारा पिक्चर, मतलब बहुत सारा एल्बम भी देखे हो आप। हाँ, बात तो सही है, हम तो खुद देखे हन। अब सवाल ये है, कल हमन जात हन पिक्चर देखे, श्याम टाकीज के साथ साथ छत्तीसगढ़ी सिनेमा म कई जगह लगे हवे आप मन के फिल्म महू दिलवाला तहूँ दिलवाली। एमा आप मन के रोल ला लेके एक सवाल है, जनता जनार्दन मन कमेंट म बोलथे, आप मन ला विलन के काम करना चाहिए। तो आप मन के का राय है सर, ये फिल्म में आप मन के रोल अलगे दिखत हे? फिल्म म मोर रोल जेन दिखत हवय, वो अपन आप में बहुत सशक्त अउ अपन आप में बहुत मजबूत भूमिका हवय। अउ मैं तो अइसन कलाकार हूँ जी, आलू जैसे होथे ना, हर सब्जी में डाल दो वाले। मोला चाहे आप विलेन बना दो, कॉमेडियन बना दो, बाप बना दो, दादा बना दो, मैं हर भूमिका बर तैयार रहिथंव। जैसन स्क्रिप्ट आही तैसन परोस दूँ। ऐसे का? अच्छा, आप मन के भी रोल काफी तगड़ा है, जे एक इंस्पायर फौजी से बनथे। आप मन के भी रोल ला लेके एक सवाल है जनता जनार्दन मन से। अब कतको झन मन कथे, आपके उमर हो गए है, ओ मन के लिए दो शब्द। उमर हो गए माने? हाँ, हीरो मा फिट नहीं बैठाथे, विलन के काम करना चाहिए कथे, आपू मन बर कमेंट आथे। ओमन बहुत सही बोलथे, ओमन ह जतका झन बोलथे ना, ओमन बहुत सही बोलथे। अउ ओखर मन के मन के मुताबिक मैं फिल्म में विलेन ही करत हूँ। मोर फिल्म में नाम जो है, वो कैरेक्टर के नाम है लंगड़ा फौजी, और मैं नक्सलाइट मन के बॉस बने हुए हूँ। और जबरदस्त धांसू रोल है। जब पब्लिक देखी, अभी जैसे मोर गुइयां 2 आए रहिस हे, मोर जैसे रोल रहिस हे और ओमा जैसे एंट्री रहिस हे, ओखर से भी जबरदस्त तरीके से एमा काम करे के कोशिश करवाए गए हे मोर से, और मैं कतका सफल हुए हूँ, एला तो दर्शक ही बता पाही। हाँ, तो संगवारी हो, का समझ आत हे आप मन ला? मैं हा एक इंडस्ट्री के बीच में बैठे हूँ, जो एक जनरेशन ला निकाल चुके हे, और आने वाला ये फिल्म में एक नया हीरो है, वो हा कतेक कलाकारी ला जनता जनार्दन तक दिखा पाही, जो आप मन दिलो दिमाग में जगह बनाए हो, जो एमा जो नया कलाकार है, ओकर कलाकारी ला लेके सवाल है। आयुष राजवैद ओकर नाम हवय और ओकर साथ में प्राची ठाकुर है। दोनों बहुत ज़्यादा टैलेंटेड, बहुत ज़्यादा, मतलब, बोलना चाहिए कि अनुशासित कलाकार हवय और दोनों के बेहतर और उज्जवल भविष्य के मैं हा शुभकामना देवत हूँ। ओ दे संगवारी हो, आप मन सर? नो डाउट, आयुष जो है बहुत टैलेंटेड आर्टिस्ट है। आयुष जो है हमर मित्र अनमोद के सुपुत्र है। अनमोद एक अच्छा निर्देशक है, विदाई फिल्म के निर्देशन करे रहिस हे, एक अच्छा कलाकार है। और ओखर माता जी जो हैं प्रीति राजवैद जी, वो खुद में अपन आप में बड़े एक स्टार रहे हुए हैं। और कुल मिला के एक अच्छा कलाकार घर के लइका है वो हा, और बहुत जबरदस्त रोल करे है। वैसे ही प्राची ठाकुर जेकर बारे में बात किए जाते हैं, हीरोइन के बारे में, बहुत नई यंग लड़की है, नई लड़की है। और मुंबई इंडस्ट्री में बड़े बड़े सीरियल करे है, अमिताभ बच्चन से लेकर के बड़े बड़े आर्टिस्ट मन के साथ में काम करे है वो हा, और लगातार अभी सीरियल करत रहिथे। और जो रोल जिस तरीके से निभाए है वो हा, वो बहुत ही गजब के करे है। तो मोला तो लगथे कि ये फिल्म में लोगन ओला देख करके कहीं से नहीं लगही, काबर कि जैसे एक नहीं होथे, कई झन मन मोर से सवाल पूछथे कि भैया गांव गांव से सब आर्टिस्ट मन आ जाथे, तो ये जब सीख पढ़ के आथे ना, जब कलाकारी ला सीख के आथे ना, तो ओखर पर्दा में जो ओखर प्रेजेंटेशन है ना, वो अलग ही होथे, वो अलग चीज देखे बर मिलही लोगन ला। तो मोर शुभकामनाएं है दोनों लइका के लिए। ऐसे? जी। अच्छा, अब हमर तड़फड़ छत्तीसगढ़ के जनता आप मन ला देखत हे लकर धकर, ओमन के लिए दू शब्द सर। तड़फड़ के देखइया जम्मो दर्शक मन ला मैं ह निवेदन करत हूँ कि 12 जून के हमर फिल्म रिलीज होवत हवय। फिल्म के टाइटल भाई बता दे हवय, महू दिलवाला तहूँ दिलवाली। ये फिल्म के खासियत ये हवय कि ये फिल्म शुभ फिल्म्स के बैनर तले बने हे। शुभ फिल्म्स वो बैनर हे जेमे मया आ चुके हे, टूरा रिक्शा वाला आ चुके हे, जेमे लैला टिप टॉप छैला अंगूठा छाप आ चुके हे, महूँ कंवारा तहूँ कंवारी आ चुके हे, अउ अब आथे महूँ दिलवाला तहूँ दिलवाली। त जैसन मया दुलार शुभ फिल्म्स के पीछे के जतका पिक्चर ला दर्शक मन दे हे, सबसे निवेदन हे कि ओखर ले ज्यादा मया, ओखर ले ज्यादा आशीर्वाद ये फिल्म ला भी दुहू, ताकि ये शुभ फिल्म्स के ये जेन अनवरत क्रम चलत हवय, ये चलते रहय। अउ बहुते जल्दी एकरे बैनर में आने वाला हे लैला टिप टॉप छैला अंगूठा छाप 2। त ओकरो बर आप मन थोड़ा सा शुभ फिल्म्स के जेन निर्माता हे, ओखर करा अप्रोच लगा दुहू कि फिल्म में मोला भी छोटे मोटे रोल दे दे। आप मन ला तो बोले बर भी नहीं लागी, ऑडिशन होही तो खुद ऑडिशन देवाथव कि आप मन के नाम के ही दम म काम मिल जथे? मैं ऑडिशन तो शुरुआत में दिलवाए रहे हूँ, आजकल तो ऐसे नहीं दिलाता हूँ, मतलब जरूरते नहीं पड़ती। हाँ, अब तो जानदार हे कह देवा। हाँ। अच्छा सर, छत्तीसगढ़ी सिनेमा ला लेके बहुत झन मन सवाल करथे। मैं हा जब सिनेमा हॉल के ग्राउंड में घूमत रहथौं, ऑडियंस मन से पूछत रहथौं, ओ मन हर फिल्म में अपनापन ढूंढथे, लेकिन अभी के जो पिक्चर आवत हवे, कई ठन पिक्चर में अपनापन नहीं मिलत हे। एकर पीछे राज का हे? अपनापन के मतलब ये है कि छत्तीसगढ़ियापन बोलना चाहत हस। जैसे कि आप मन के मया फिल्म रहिस हे, बाप रे, ओकर बारे में बताए के जरूरत नहीं, आप ही मन बता दो। देखो, का होथे कि हर निर्देशक के अपन एक तरीका होथे। हाँ। सतीश जैन जी के तरीका है कि वो फिल्म ला किस तरीके से प्रेजेंट करथे, कहानी कैसे लिखथे, हम आर्टिस्ट मन से कैसे काम कराथे, ओमा गाना कैसना रखथे, ओइसना हर निर्देशक के एक स्टाइल होथे। अब हर, का कहिथे, जैसे आप 10 प्रकार के सब्जी रहिथे, त अलग-अलग सब्जी बनथे नहीं, काकरो टेस्ट कुछ रहिथे, काकरो कुछ रहिथे, काकरो, त ओइसना पिक्चर भी होथे। जेन निर्देशक जैसे रहे, ओखर हिसाब से ओखर टेस्ट रहिथे। लेकिन अपनापन के बाद, अब जैसे मैं आप ला बतात हूँ, दू ठा गाना अपनापन के हिसाब से, जैसे हम यहाँ पे सेमर काटा हमर गाना है, यहाँ के फोक है, फोक संगीत है, त वो दू ठो गाना तो बहुत ताबड़तोड़ हिट हो गए है। दूसरा ये कि छत्तीसगढ़ में हम पूरा शूट करथन। छत्तीसगढ़ में हम यहाँ पे, ये फिल्म में जिस तरीके से कहानी में पिरोए गए हैं कि यहाँ पे एक नक्सलाइट के, अब तो खैर, मतलब सरकार के प्रयास से और ओखर मन के सहयोग से ये नक्सलाइट के समस्या अब खत्म हो चुके हैं, लेकिन कहीं ना कहीं ओला भी डाले के कोशिश किए गइस हे फिल्म में। तो मोर कहे के मतलब है कि अपनापन नहीं मिले के कारण ये रहिथे कि कई झन मन अचानक से जो मुंबई से आके काम करथे ना, हाँ। बाहरी, तेन मन ह जेन जाने न ताने अउ आ करके पिक्चर बना देथे, तो ओमा अपनापन नहीं मिले। लेकिन ये तो निर्देशक भी यहीं के हरे, प्रोड्यूसर भी यहीं के हरे, सब आर्टिस्ट मन यहीं के हरे, तो ये फिल्म में तो आप ला झमाझम अपनापन देखे ल मिलही। अच्छा, एक लाइन में संगवारी हो, यदि आप मन के फिल्म में छत्तीसगढ़ दिखत हे, वही ह अपनापन हे, नहीं सर? बिल्कुल, बिल्कुल। अउ मोला लगथे कि अपनापन के सबले बड़े पहचान ये है कि फिल्म के बोली ही छत्तीसगढ़ी रहिथे। हाँ। ओखर ले ज्यादा वो अपनापन का हो सकथे? अच्छा, अब सवाल आप दोनों से है, फिल्म ला पोस्टर ला देख के देखे जाथे, ट्रेलर ला देख के देखे जाथे, सॉन्ग ला सुन के देखे जाथे या हीरो हीरोइन ला देखे जाथे? दू ठन सवाल आप मन बर, दू ठन आप मन बर। यार, ये सवाल तो दर्शक मन से होही तो ज्यादा बेहतर है, काबर के हमन तो कलाकार हैं। ये सवाल ला मैं ह करहूँ, कल जब मैं पब्लिक रिव्यू करहूँ तो ऑडियंस ला ही पूछहूँ, आप मन का चीज ला देख के देखे आथव, ओमन तो दिही जवाब। फिर भी मैं अपन अनुभव के आधार में बताना चाहत हूँ कि एक फिल्म जेन होथे, वो एक टीम वर्क होथे। जी। कभी भी कोनो भी फिल्म एक हीरो के दम पे नहीं चले, ना एक पोस्टर के दम पे नहीं चले, ना एक गाना के दम पे नहीं चले। बहुत सारा ऐसन उदाहरण हमर छत्तीसगढ़ी फिल्मों में आ चुके हवय। सुपर डुपर हिट गाना आइस, लेकिन फिल्म नहीं चल पाइस। बहुत से ऐसन हिंदी फिल्म के आप मन ला उदाहरण मिल जाही, जेमे बड़े से बड़े स्टार मन एक साथ फिल्म में आथे, लेकिन फिल्म असफल हो जाथे। त फिल्म जेन होथे, वो टीम वर्क होथे। जब पूरा टीम मिलके एक साथ पूरा ईमानदारी के साथ काम करथे, जेमे स्पॉट बॉय से लेके निर्माता तक जम्मो झन के सहयोग रहिथे, संपूर्ण सहयोग रहिथे। ओखर बाद फिल्म रिलीज बर जब जाथे, त जब ओखर सही समय रहिथे, रिलीजिंग के भी बहुत महत्व होथे। मौसम के फर्क पड़थे, रिलीजिंग टाइम के फर्क पड़थे, त ये सारा पैकेज जब एक साथ मिलथे, तब एक धूम मचथे, तब एक बवाल होथे। अच्छा, सही बात है का सर? एकदम सही बोलत हे। ये टीम वर्क है और केवल एक चीज़ से फिल्म नहीं चल सके। पोस्टर देख के हम सोचबो कि कतकोन अच्छा बेहतर पोस्टर बना दो, बड़े बड़े होर्डिंग लगा लो, लेकिन वो फिल्म के दर्शक ला खींच के नहीं ला सके। हाँ, ट्रेलर में कोई बात रहिथे तो लोगन ला देखे के एक बार क्यूरियोसिटी हो सकत है। ट्रेलर बहुत अच्छा बन गए तो, जैसे कि हमर ये फिल्म के ट्रेलर बहुत जबरदस्त बने हैं और पिक्चर भी जबरदस्त है और ट्रेलर भी, पिक्चर जबरदस्त है तो ट्रेलर भी जबरदस्त बने हैं। लेकिन नो डाउट टीम वर्क है और जो एक निर्देशक जैसे कोई स्थापित हो जाथे तो ओखर नाम चल जाथे, तो कभी कोई कलाकार चल जाथे तो वो वजह से भी देखे बर लोग आ जाथे। लेकिन ये समझ में ही नहीं आए कि दर्शक कैसे आही। एला आप दर्शक से पूछू ना तो वही सही बता पाही। कल बताही। करण भाई ये बात ला बहुत अच्छा से बोलिस। और ये अचानक से ही पता नहीं कोई ईश्वरीय लीला होथे कि लोग गाड़ी बइला में अउ ट्रैक्टर में अउ ऑटो में भरा भरा के आ जाथे, अउ कोनो में एकदम सूखा पड़ जाथे, समझ ही नहीं आए कि लोग काबर नहीं आते। अच्छा, अब मोर लास्ट सवाल हे, काफी टाइम भी होथे। लास्ट बाँचे हे। हाँ, लास्ट बाँचेगा। क्या बोला तूने? त संगवारी हो, ये सवाल ह हर झन के मनो दिलो दिमाग में रहिथे। अउ एक छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में जब फिल्म बनथे तो नवा नवा प्रोडक्शन हाउस आथे, ओमन ला जमीनी स्तर के, मोला लगथे, जहाँ तक मैं देखथंव, अनुभव नहीं रहे। तो यही बात ला लेके मैं ह दो छत्तीसगढ़ी फिल्म स्टार जो सामने में है, लगातार इंटरव्यू करते जात हूँ। राय सुनना चाहबो सर आप मन के। आप मन के पिक्चर में तो हमन कभू देखे नहीं हन ऐसे पोस्टर ऊपर पोस्टर लगा है कहिके, लेकिन जे मन, कतको झन मन दिल जीते के काम करत हे, कतको झन मन दीवाल खड़ा करे के काम करत हे, लेकिन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ाए के काम मोला लगथे ना के बराबर करथे। आप मन के ये बात में कतेक सच्चाई है सर? देखो, हाँ, ये बात मैं देखे हूँ कहीं कहीं कि लोग पोस्टर के ऊपर पोस्टर लगा देते हैं और ये सोच करके कि सामने वाला के पोस्टर दबा लो तो ओकर पिक्चर चल जाही। पिक्चर ऐसा नहीं चला है। पिक्चर चलथे, पिक्चर के अंदर दम रहिथे तो पिक्चर चलथे। ओमा डायरेक्शन में दम रहिथे, कलाकार में दम रहिथे, ओकर कंटेंट में दम रहिथे तो पिक्चर चलथे। ये पोस्टर वोस्टर दबाए से ओकर से कोई फर्क नहीं पड़ने वाला है और ये नहीं करना चाहिए। मोला लगथे कि हम एक इंडस्ट्री के लिए काम करत हन, हमर बोली भाखा ला देश दुनिया तक पहुँचाए के काम करत हन और यही सोच करके मैं इंडस्ट्री में आया हूँ और काम करत हूँ आज तक के कि हमर बोली भाखा जीवित रहे, हमर लोक संगीत जीवित रहे, हमर कलाकार जीवित रहे। और चूँकि हम मुंबई जा करके हमर कलाकार मन काम नहीं कर सके, तो कम से कम इहें बैठे बैठे अपन नाम ला कमावे और भगवान की दया से इस तरीके से हमला नाम भी मिलिस। तो ये सब करना उचित नहीं है और नहीं करना चाहिए। और जो करथे वो मन सफल कभी जीवन में हो भी नहीं सके। तो हमन ये सब में नहीं पड़न। और करण भाई, मोला वो तो आप मन के राय है सर। बाकी तो मैं हर हम, हमर तड़फड़ के जनता मन हे, देखत हे आप मन ला, हमन ला, पूरा छत्तीसगढ़ ला। अब आप मन के पारी है, का राय है आप मन के सर? भाई, मोर भी वही राय है जेन प्रकाश भाई ह बोलिस हे कि हमन सन 2000 से छत्तीसगढ़ी फिल्म करत हन। मोर 45 से ज़्यादा फिल्म हो गए होवय, प्रकाश जी के भी वैसने नंबर हो गए होही। अनुज शर्मा जी, प्रकाश अवस्थी जी, करण खान जी, हमर मन के जतका पिक्चर आथे, कई बार ऐसन होइस के साथ साथ में फिल्म आइस, कई बार ऐसे होइस के हफ्ता दू हफ्ता के आड़ में फिल्म आइस, लेकिन कभी हमन आपस में, आप मन मोला नहीं लगथे कि कभू देखे हो कि हमन पोस्टर फाड़त हन या फड़वात हन या एक दूसर के ऊपर पोस्टर चिपकवात हन। तब जाके ये इंडस्ट्री आज 26 साल तक के रन कर पाइस हे, तब जाके आज तक के इंडस्ट्री स्थापित है। काबर के हमन एक परिवार है, हम सब भाई भाई की तरह काम करथन। हमन ला प्रसन्नता होना चाहिए, खुशी होना चाहिए कि हमर एक भाई के फिल्म सफल होए है, चाहे वो मोर रहे, प्रकाश जी के रहे, अनुज जी के रहे। हमन इही आत्मसात, आत्मभाव के साथ में अभी तक काम करे हन। और ये मोला लगथे कि जेन अभी के ये जेन माहौल बनत है, ये मन बर ये सीखे बर एखर से बड़े उदाहरण अउ हो नहीं सके। हो नहीं सके। ओमन ला ये देखना चाहिए कि भाई, पच्चीसों साल से हमन काम करत हे, लेकिन आज तक के कभू ऐसन त्वरित सफलता पाए बर छोटे मोटे कंट्रोवर्सी करके ऐसन अपन फिल्म ला सफल करे के प्रयास नहीं करे हे। और मैं ये बोलना चाहत हूँ कि चाहे ओमन पोस्टर लड़ाई, फाड़े की लड़ाई कर ले, चाहे कैसनो टाइप के कंट्रोवर्सी पैदा कर ले, फिल्म हमेशा चलथे ओखर सेती कि जब फिल्म में दम होथे, जब फिल्म के कलाकार, निर्देशन, स्टोरी, टीम वर्क पूरा कंप्लीट रहिथे। त कंट्रोवर्सी करे से फिल्म नहीं चले। हमन ला खुश होना चाहिए कि दूसर फिल्म सफल होवत हे और ओला हमेशा अपन सम्मान देना चाहिए, ये मोर सोच है। जी, त देखत हा संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हा कैसे धीरे धीरे आगे बढ़त हे, अउ आप मन बोलथव कि छत्तीसगढ़ी फिल्म में बदलाव नहीं होथे, काफी दूर तक बदलाव हो गए हे। कल पिक्चर ला देखे आहू आप मन के नजदीकी सिनेमा घर में 12 जून के, महू दिलवाला तहू दिलवाली। अच्छा, अउ हमर तड़फड़ जनता मन ला आप दुनों झन मन मया प्यार नहीं देवव भाई, थोड़ा देवव। अच्छा, शुरुआत आप मन से करथन। शुरुआत मोर हे नहीं। त तड़फड़ के जतका देखइया दर्शक मन हे, सब झन ला मोर मया, दुलार, आशीर्वाद, प्रणाम, जोहार, पाँव लागत हूँ, सब झन ला प्रणाम करत हूँ और सब झन से निवेदन करत हूँ कि अतना साल से आप मन जेन अपन दिल के कोने में थोड़ा सा जगह हमन ला दे के रखे हवव, वो आशीर्वाद, वो जगह ला हमेशा बनाए रखू। और जेन मया आप मन के हमन ला मिलत हे, वो अइसने मया हमर ये नवा फिल्म महू दिलवाला तहू दिलवाली में भी आप मन देवव। और आप मन हव तो हमन हन, एखर ले ज्यादा अउ का बोलबो, यही बोलबो कि भाई तड़फड़, लकर धकर, अउ जतका भाई हमर नवा नवा शब्द लाथे, सब झन ला मोर डहार ले जोहार हे, नमस्कार हे अउ जय छत्तीसगढ़। हाँ, रहा, रहा, एती बार नहीं बाँचे हे जी। हाँ सर। तड़फड़ के देखइया के सबो दर्शक मन ला राधे राधे, जय जोहार। और काली बिहनिया लकर धकर उठना है, लकर धकर तैयार होना है और लकर धकर गाड़ी व्हीलर निकालना है, ट्रैक्टर ला निकालना है, अपन ऑटो रिक्शा ला निकालना है, ओम बैठना है और कार उर होही तेला निकालना है, तेम बैठना है और एकदम श्याम टाकीज पहुंचना है। मॉल में भी पिक्चर लगत है और आ करके सीधा टिकट कटा के सीट में कब्जा कर लेना है। और इतना शानदार पिक्चर है, मैं खुद देखे बर बहुत एक्साइटेड हूँ। और मोला तो एमन पिक्चर दिखावे नहीं करे हैं अभी तक के, जब कल देखूँ तो मैं आनंद लूँ। काबर कि पिक्चर के बारे में जतका सुने हों, मोला लगथे कि पिक्चर देख के ही थिएटर में जब देखूँ एकदम कूल कूल बैठ करके तभे आनंद आही। आपो मन आवा और ये फिल्म के आनंद लेवा। और मोर यही अपील है कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म ला हमन बड़ा मेहनत से बनाथन, तो लोगन ओला उसी तरीके से अप्रिशिएट करय, प्यार देवय और मोर फिल्म ला भी मया दुहू, ऐसे उम्मीद करत हूँ। जय हिंद, जय छत्तीसगढ़। हाँ, त चल तड़फड़ माइक ला धर अउ निकल। जोहार।